बैठोय तारू मारा मैसन धापन छूल से न मुद्दे बुए ताई ए बता तू कौन बड़े आ कहां से आइल बड़े आ काहे एकरा के धइले बड़े हम वो पीपर पर रहिले ई पीपर का जड़ पर जाके हक देलक ह ई हगलक त हगलक हवे बिना गारे धोले घरे चल गेल ह एक दिन के हगल 10 दिन मोह कले हम ऐसे एकरा के धोलनी ह ए ज्यादा छोड़ दो एकर पेट झड़ जाता ऐसा हगिए त रखा का हो गेलक ह ई त जरिए के छियरी हगनी बाई एकरा के छोड़ देम त हमरा बाल बच्चा के खर्चा तू देबे ओए तू अपना लइका के खर्चा देखै तारे और लेंगड़ा बहू के अनर लइका के संगे भगा देले तो ओकर लइका के खर्चा कौन दे रे हां बताओ ओकरा बाल बच्चा के हमरा गान मारे के बा ओए चल ई बता तू एकरा के छोड़ेला तोरा बलि का चाहिए ना हमरा खुशी चाहिए ना हमरा प्रसादी चाहिए ओके छोड़ेला तोहर गार चाहिए रे लबरी ये सामान के दाम बहुत महंगा बा एकर दाम लाग गेल बा 6 करोड़ से 9 करोड़ हो गेल बा लेकनी के लिपस्टिक ले आ पटे